आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे पंचैती राज इदारें गी सदा कोला मते फंड ते पूरे पराते इख्तयार देइयै सशक्त बनाया गेआ ऐ ते विकेंद्रित योजना ते असरदार निगरानी दे राएं कम्मकाज च पारदर्शिता बी आन्नी गेई ऐ। जम्मू कश्मीर ते न्यूजीलैंड दियां सरकारां किट्ठे रलियै केंद्र शासित प्रदेश च भिड्ड पालन सरबंधी सैक्टर गी विकसित करङन। डोडा जिले दे भद्रवाह कस्बे च अज्जै थमां त्र'ऊं दिनें दी सालाना कैलाश कुंड यात्रा शुरू। रामबन जिले च केई थाह्रें पर प्हाड़ें परा पस्सियां ते कुप्पड़ पौने करी जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क गड्डियें दी आओजाई लेई बंद। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च पंचैती राज इदारें गी सदा कोला मते फंड ते पूरा पराता अख्तियार देइयै सशक्त बनाया गेआ ऐ ते विकेंद्रित योजना ते असरदार निगरानी दे राएं कम्मकाज च पारदर्शिता बी आन्नी गेई ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होर कल राजभवन श्रीनगर च गांदरबल थमां उनेंगी मिलन आए दे पंचैती राज इदारें ते सिविल समाज दे सदस्यें कन्नै गल्लबात करा'रदे हे। श्री अमरनाथ जी दी यात्रा दरान पंचैती राज इदारें दे सदस्यें ते सिविल समाज दे धड़ें पासेआ कीते गेदे जतनें गी सराहंदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे जम्मू कश्मीर प्रशासन यात्रा गी निर्विघ्न ते बवस्थित तरीके कन्नै करोआने लेई दित्ते गेदे सैह्योग गितै उंदा आभारी रौह्ग। राई-बाई दी पैदावार सरबंधी मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें माल मवेशिएं सरबंधी सैक्टर बारै सर्वे दे सरबंधै च न्यूजीलैंड दे माहिरें दे इक प्रतिनिधिमंडल कन्नै मलाटी कीती। इत्थें एह् दस्सना लाजमी ऐ जे जम्मू कश्मीर ते न्यूजीलैंड बश्कार भिड्ड पालन सरबंधी सैक्टर बारै तकनीकें, शोध ते विकास दे आदान-प्रदान गितै साथ-सैह्योग सरबंधी ज्ञापन पर पैह्लें गै दस्तखत कीते जाई चुके दे न। इस दरान एह् जानकारी दित्ती गेई जे पैह्ले दे जतनें करी जम्मू कश्मीर उन्न दी पैदावार च भारत च सब्भनें शा बड्डा उत्पादक बनियै सामने आया ऐ। दौरे पर आए दे प्रतिनिधिमंडल नै जम्मू कश्मीर च भिड्ड पालन दे खेतर च विकसित करने लेई पूरा साथ-सैह्योग देने बारै अपने विचार, आसें तांगें ते वायदे सांझे कीते न। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च स्वच्छ भारत मिशन ग्रामीण दी अमलावरी दा जायजा लैने लेई मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें इक बैठक लाई। उनें ग्रामीण विकास मैह्कमे दे ऐह्लकारें पर इस गल्ला लेई जोर पाया जे ओह् ग्राएं गी साफ सुथरा ते सेह्तमंद बनाने लेई लोड़चदे ढंग तरीके ते भरोसेमंद बवस्था कायम करन। डाक्टर मेहता होरें गी जानकारी दित्ती गेई जे कुल 49 करोड़ 15 लक्ख 86 ज्हार रपें चा 23 करोड़ 66 लक्ख 21 ज्हार रपेऽ खर्च कीते जाई चुके दे न। एह् रकम स्वच्छता मिशन तैह्त जारी कीती गेदी ऐ। इस दरान एह् जानकारी बी दित्ती गेई जे जम्मू कश्मीर च 1600 सामुदायिक सैनिटरी परिसर, 3017 ठोस कचरा ते तरल कचरा प्रबंधन इकाइयां, प्लास्टिक दे कचरे दे प्रबंधन आह्लियां 19 इकाइयां ते 30 गोबरधन इकाइयां बगैरा खडेरने दा लक्ष्य बी मित्थेआ गेदा ऐ। केंद्री सेह्त ते परोआर कल्याण मंत्रालय नै गुणवत्ता सरबंधी राश्ट्री मानकें आह्ले प्रोग्राम तैह्त जम्मू दे शास्त्री नगर आह्ले शैह्री प्राथमिक सेह्त केंद्र ते काकापुरा पुलवामा आह्ले प्राथमिक सेह्त केंद्रै गी राश्ट्री प्रमाण पत्र जारी कीते न। इयां गै लक्ष्य कार्यक्रम तैह्त पट्टन बारामूला आह्ले सामुदायिक सेह्त केंद्रै गी उच्च गुणवत्ता सरबंधी मानक स्थापत करने लेई राश्ट्री प्रमाण पत्र दित्ता गेआ ऐ। पीएचसी काकापुरा ते यूपीएचसी शास्त्री नगर गी राश्ट्री सेह्त मिशन तैह्त अगले 3 ब'रें लेई 3-3 लक्ख रपें दी बाद्धू सालाना ग्रांट बी जारी कीती जाग। जम्मू कश्मीर दी सरकारै जानकारी दित्ती ऐ जे कोरोना वायरस दे कल प्रदेश थमां 269 नमें मामले सामने आए न। इंदे चा 51 मामले जम्मू डिवीजन थमां ते 218 मामले कश्मीर घाटी दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां दर्ज कीते गे न। कोविड थमां ग्रस्त 349 होर मरीजें दे नरोए होई जाने मगरा उनेंगी कल प्रदेश दे बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई ऐ। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार एकांश पासेआ डोगरी ते गोजरी समाचारें लेई कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें, संपादकें ते तकनीकी सहायकें दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेदियां न। एह्दे लेई उमर दी हद्द 21 कोला 50 ब'रें दी रक्खी गेदी ऐ। डोगरी ते गोजरी दे कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें लेई घट्टोघट्ट तलीमी काबलियत कुसै बी विशे च ग्रेजुएशन रक्खी गेदी ऐ। एह्दे अलावा सरबंधत भाशा बारै जानकारी, उस भाशा च लिखना, पढ़ना ते अनुवाद करना औना बी लाजमी ऐ। एह्दे कन्नोकन्नी मेदवार दी आवाज रेडियो च प्रसारण दे काबल बी होनी लोड़चदी ऐ। कैजुअल समाचार संपादक लेई तलीमी काबलियत ग्रेजुएशन दे कन्नोकन्नी जर्नलिज्म यानी पत्रकारिता च डिप्लोमा जां डिग्री दा होना बी जरूरी ऐ। एह्दे अलावा मेदवार कश प्रिंट जां इलैक्ट्रानिक मीडिया च संपादक दे तौर पर कम्म करने दा घट्टोघट्ट 5 ब'रें दा तजुर्बा होना लोड़चदा ऐ। कैजुअल तकनीकी सहायक यानी टैक्नीकल असिस्टेंट लेई मेदवार ग्रेजुएट होने दे कन्नो-कन्नी कंप्यूटर ते साउंड रिकार्डिंग ते एडिटिंग दा जानकार होना लोड़चदा ऐ। एह्दे लेई दरखास्तां 25 अगस्त 2022 कोला पैह्ले-पैह्ले इस पते पर भेजियां जाई सकदियां न। पता ऐ, The Head of News, Regional News Unit, All India Radio, Panjtirthi, Jammu. दरखास्त दे कन्नै तलीमी काबलियत ते तजुर्बे सरबंधी दस्तावेज ते फीस दा बैंक ड्राफ्ट लाना जरूरी ऐ। जनरल कैटेगरी दे मेदवारें लेई एह् फीस 355 रपेऽ, जिसलै के एससी, एसटी ते ओबीसी मेदवारें आस्तै फीस 265 रपेऽ रक्खी गेदी ऐ। एह्दे च 18 फीसद दे स्हाबै जीएसटी बी शामल ऐ। मेदवार जेकर चाह्न तां फीस आकाशवाणी जम्मू दे भारती स्टेट बैंक दे खाता नंबर 10582387126 च आनलाइन बी जमा कराई सकदे न, जेह्दा आईएफएससी कोड ऐ SBIN0000657। मती जानकारी इस नंबरै पर हासल कीती जाई सकदी ऐ। नंबर ऐ 01912546658। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। जम्मू डिवीजन दे डोडा जिले दे भद्रवाह कस्बे च अज्जै थमां त्र'ऊं दिनें दी सालाना कैलाश कुंड यात्रा शुरू होई गेई। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता मताबक इस यात्रा गी लेइयै डोडा जिला प्रशासन पास्सेआ व्यापक इंतजाम कीते गेदे न। एह्दे अलावा जिला प्रशासन उधमपुर नै बी पत्नीटाप विकास प्राधिकरण ते भद्रवाह विकास प्राधिकरण दे सैह्योग कन्नै इस यात्रा लेई लोड़चदे सब्बै बंदोबस्त करी लैते दे न। इंदे च मैडिकल सुविधा, ट्रांसपोर्ट, जरूरी चीजां बस्तां, पीने आह्ला पानी, डुड्डू, सियोज धार ते होरनें थाह्रें पर रौह्ने बौह्ने दे इंतजाम ते सियोज धार दे रस्ते पर सामुदायिक रसोई दी व्यवस्था मुक्ख तौर पर शामिल न। भद्रवाह ते एह्दे आले दुआले दे इलाकें थमां खरी मती गिनतरी च लोक इस यात्रा च हिस्सा लै करदे न। भद्रवाह दी गाठा थाह्रै पर स्थित प्राचीन बासुकी नाग मंदर थमां पवित्र छड़ी मुबारक गी कैलाश कुंड लेता गेआ। नालथी च राती लै रुकने मगरा यात्रा कल कैलाश कुंड पुज्जोग, जित्थै श्रद्धालु कैलाश कुंड दे पवित्र पानी च शनान करङन। एह्दे मगरा 26 अगस्त गी एह् यात्रा भद्रवाह लेई रवाना होई जाग। यात्रा दे रस्ते पर सुरक्षा लेई पुलस ते सीआरपीएफ दे जवानें गी तैनात कीता गेदा ऐ। हुनर ते विकास मैह्कमे दे प्रधान सचिव डाक्टर असगर हसन समून होरें हाल च गै मुक्ख सचिव हुंदे कन्नै जम्मू कश्मीर च हुनर विकास सरबंधी इदारे बारै होई दी बैठक च लैते गेदे फैसले ते दित्ती गेदी हिदायतें पर होई दी कार्रवाई दा इक बैठक च जायजा लैता। उनेंगी जानकारी दित्ती गेई जे नमीं शिक्षा नीति 2020 दे स्हाबै पर कोर्स पर परतियै गौर करने लेई कमेटी दा गठन कीता गेआ ऐ। बच्चें गी 2021 ब'रे दौरान आईटीआई ते पालीटैक्निक च बिल तरतीब 448 ते 910 कम्म रोजगार उपलब्ध करोआए गे। एह् बी जानकारी दित्ती गेई जे 22 पालीटैक्निक ते 52 आईटीआई पर कम्म जारी ऐ तां जे उनेंगी बेहतरीन केंद्र दे तौर पर स्थापत कीता जाई सकै। राई-बाई दी पैदावार सरबंधी मैह्कमे दे अतिरिक्त सचिव अटल डुल्लू होरें चमड़ी दी बमारी लम्पी थमां प्रभावत जानवरें दा फौरी तौर पर रिंग टीकाकरण करने दियां हिदायतां दित्तियां तां जे होर जानवर एह्दे थमां बची सकन। उनें जम्मू ते कश्मीर च चमड़ी दी इस बमारी लम्पी दे फैलाऽ गी रोकने लेई कीते गेदे तरीकाकारें दा जायजा लैंदे होई एह् गल्ल आखी। उनें दौनें निदेशालयें गी हिदायत कीती जे ओह् लोड़चदी दवाइयें दी दस्तयाबी गी प्रभावत इलाकें च यकीनी बनान तां जे इसदे होर मते फैलाऽ गी रोकेआ जाई सकै। डुल्लू होरें जम्मू दे सरबंधी निदेशालय गी बीएसएल 2 लैब सोकास्ट जम्मू दे सैह्योग कन्नै कायम करने लेई आखेआ। उनें आखेआ जे इस लैब गी सोकास्ट जम्मू दे अहाते च गै इक हफ्ते दे अंदर-अंदर कायम कीता जा तां जे एलएसडी दे नमूनें दी जांच होई सकै। रामबन जिले च म्हेट ते कैफेटेरिया मोड़ थाह्र पर प्हाड़ें परा पस्सियां ते कुप्पड़ पौने करी जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता मताबक जंदी राती होई दी बरखा करी रामबन ते बनिहाल बश्कार केईं थाह्रें पर ल्हास पस्सियां पेई गेदियां न, जिस करी अज्ज बडलै सवेला थमां गै जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क गड्डियें दी आओजाई लेई बंद होई गेदी ऐ। जरनैली सिड़का पर उधमपुर ते काजीगुंड थाह्रें पर एहतियात दे तौर पर गड्डियें गी पैह्ले गै रोकी दित्ता गेदा ऐ। उआं म्हेट ते कैफेटेरिया मोड़ थाह्रें पर प्हाड़ें परा लगातार पस्सियां पौने करी जरनैली सिड़क गी ब्हाल करने दे कम्मै च अजें शुरू नेईं होई सकेआ ऐ। पस्सियां पौना बंद होने दे मगरा जरनैली सिड़क गी ब्हाल करने दा कम्म शुरू कीता जाग। तोआईं जम्मू डिवीजन दे पुंछ ते राजौरी आह्ले सरहद्दी जिलें गी कश्मीर घाटी दे शोपियां जिले कन्नै जोड़ने आह्ली ऐतिहासिक मुगल रोड गड्डियें दी आओजाई लेई खुल्ली दी ऐ। श्रीनगर च अज्ज मौसम आम तौर पर साफ बने दा रौह्ग। दपैह्री मगरा जां फ्ही संञा लै आंशिक तौर पर बद्दल छाई सकदे न। जम्मू च अज्ज गासै पर आंशिक तौर पर बद्दल घनोए दे रौह्ङन ते बरखा जां फ्ही गरज चमक जां अंधी झक्खड़ झुल्लने दी मेद ऐ। लेह च बी आंशिक तौर पर बद्दल घनोए दे रौह्ङन। गिलगित च गासै पर बद्दल छाए दे रौह्ङन ते बरखा जां फ्ही गरज चमक कन्नै बरखा ते धूल आह्ली अंधी चली सकदी ऐ। मुजफ्फराबाद च गासै पर आंशिक तौर पर बद्दल घनोए दे रौह्ङन जां फ्ही इक जां दो बारी बरखा जां फ्ही गरज चमक कन्नै बरखा पेई सकदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।